अभी होटल में आए हुए हैं, सब तो हो गया, सब खाना खा लिया। आप देखिए खाना, ये ओएस कैफ़े है बराकर से, बहुत अच्छा कैफ़े है और यहाँ पे खाना तो बहुत अच्छा लगता है। देखिए ये ओएस कैफ़े जो यहीं पे खाना खाया हूँ। देखा देख रहे पागल। बर्गर टेस्टी है। बर्गर बहुत टेस्टी था और चाउमीन पिज़्ज़ा भी बहुत ज़्यादा टेस्टी है। हक्का नूडल्स हक्का नूडल्स ये लोग टेस्ट नहीं किए हैं, टेस्ट बहुत ओएस कैफे में आया हूँ मैं यहाँ पर और यहाँ का खाना खाना देखिए।